सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। अष्टंग दुर्गे भवानी की जय। शीतला महामाया की जय। परम पूज्य गुरुदेव महाराज की जय। वीणा पुस्तक धारणिं पुरवहु मन की आस। मम रसना पे आन के माँ कीजै सदा निवास। तुंहर चरण मा माथ नवावंव, राम लखन मैया सीता। भूल चूक झन होवय तुंहरेच, गावत हंव गुन के गीता। जीभ झन डोलय तन कांपय झन, शुद्ध रहय भाखा टीका। आस हे जीवन भर कीर्तन ले, मुँह मत मोर रहय रीता। थोरहे देहूँ बहुते परहूँ, मोर बिगड़ी बना देते राम। तोर दया दृष्टि हो जातिच तब, तर जातिच हाड़ा चाम। सियावर रामचंद्र की जय। वेद बीना धारी बंदत हंव तोला वो, संकट दुख हारी सुमिरत हंव तोला वो। वेद बीना धारी बंदत हंव तोला वो, संकट दुख हारी सुमिरत हंव तोला वो। मैना दुलारी दुलारा मोला वो, मैना दुलारी दुलारा मोला वो। हे त्रिशूलधारी पधारा भोला हो, हे त्रिशूलधारी पधारा भोला हो। गुरु द्रोणाचारी उबारा मोला हो। वेद बीना धारी बंदत हंव तोला वो, संकट दुख हारी सुमिरत हंव तोला वो। पहिली कस नइ तो रहिगे भजन भक्ति भाव मा, देवता मड़हा दव नेत घात ला। पहिली कस नइ तो रहिगे भजन भक्ति भाव मा, देवता मड़हा दव नेत घात ला। सुरता करथंव नवधा के नौ दिन नौ रात ला, बइहा लेगे तइहा के बात ला। सुरता करथंव नवधा के नौ दिन नौ रात ला, बइहा लेगे तइहा के बात ला। वाल्मीकि तुलसी ला सउरत दुख हारी, सुमिरत हौं तोला हो। माता सीता झन तो रहे मुहरी तावो, सब दिन गावों तोरे गुणगान ला। हे माता सीता झन तो रहे मुहरी तावो, सब दिन गावों तोरे गुणगान ला। हे दीनानाथ ले ले साथ ए अनाथ ला, आके मढ़ा दे मुड़ मा हाथ ला। हे दीनानाथ ले ले साथ ए अनाथ ला, आके मढ़ा दे मुड़ मा हाथ ला। गवैया बजैया संग कहैया हौं कमजोर। गवैया बजैया संग कहैया हौं कमजोर। नाम बड़े दर्शन छोटे, सोर हवय थोर थोर। नाम बड़े दर्शन छोटे, सोर हवय थोर थोर। टूटी फूटी भाखा मा करथौं जोर तोर। वेद बीना धारी बंदत हौं तोला हो। संकट दुख हारी सुमिरत हौं तोला हो। मैना दुलारी दुलारा मोला वो। मैना दुलारी दुलारा मोला वो। हे त्रिशूलधारी पधारा भोला हो। हे त्रिशूलधारी पधारा भोला हो। गुरु द्रोणाचारी उबारा मोला हो। वेद बीना धारी बंदत हौं तोला हो। संकट दुख हारी सुमिरत हौं तोला हो। वेद बीना धारी बंदत हौं तोला हो। संकट दुख हारी सुमिरत हौं तोला हो। श्यावर रामचंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कपीस कपीस। सब संतों के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। छमिहहु सज्जन मोर ढिठाई, सुनिहहु बाल बचन मन लाई। जो बालक कहत तोतरि बाता, मुदित भय सुनि पितु अरु माता। बिलासपुर नगर के चिंगराजपारा लक्ष्मी चौक के जतका छोटे बड़े लइका सियान परजन पुरजन पुरवासी नगरवासी के संगे संग दूर दराज से आए हुए समस्त मंडली के समस्त सदस्य, गायक, वादक, वाचक और समस्त आयोजक समिति समेत हमर राम प्रकाश भैया परम आदरणीय अध्यक्ष महोदय के संग सचिव, कोषाध्यक्ष और समस्त कार्यकारिणी सदस्य, आप सबके युगल चरण कमल म हमर श्री राम किंकर मानस परिवार करमदा बलौदा बाजार के सबो संगवारी मन के तरफ ले सादर प्रणाम प्रेषित हे, स्वीकार करहू। अउ भगवान श्री रामचंद्र जी के कथा कीर्तन के बाद तो समय के बंधना अउ लउहा लउहा के रंधना, ये हमर गौंखरा कहावत हे। भैया बतावत रिहिस नहीं, समय बहुत कीमती है। ओला पढ़े लिखे मन ह अपन भाषा म कथे, ओला काय कहिथे? Time is money। ठीक है, time is money। तो ओला मैं अपन भाखा म कहिथंव, time is money और my name is घलो मनी। सियावर रामचंद्र की जय। ठीक है, time is money और my name is घलो मनी, और ज्यादा नहीं तो एक एक कनी। सियावर रामचंद्र की जय। सियान मन काय कहे, थोरहे दे के बहुते पर, अब ओतके म अपन गुजर बसर कर। तुलसीदास जी महाराज लिखे गा, एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की आध, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। तोर करा समय हे ते एक घड़ी जप ले, एक घड़ी माने 24 मिनट, अउ 24 मिनट समय नइ हे तोला अधिया ले, दू फांकी कर दे, 12 मिनट जप ले। अब 12 मिनट समय नइ हे दाई, फोरन जरत हे, त 6 मिनट जप ले। अउ 6 मिनट घलो कहूं समय नइ हे, त मात्र चलती डहर 3 मिनट जप ले। अउ 3 मिनट भी समय नइ हे, त एक पइत कम से कम जम्हाए के बेरा राम तो कहि दे, हे राम। अब अतको समय नइ हे, फेर धरती गरू होते हैं, सियावर रामचंद्र की जय। हे ना? इही हरे अर्थ। रही बात कथा के, त जेन कथा ल 2 साल 7 महीना 26 दिन संस्कृत के हिंदी अनुवाद करत लगे, तेला मैं एक आध घंटा में काय कहिहंव गा? मोर तो समय पहिली ले बंधाए हे, समय रूपी तलवार घेंच में ओरमे हे। हैं? मंडली आई रामायण में, समय बंध गया गायन में। गायन में। क्या गाएगा कलाकार तो क्या कहेगा टीकाकार। ठीक हे, टोली अधिक हे। ये दे कहूँ चार झन सगा बर चुरे हे अउ सगा मन कहूँ छह झन आगे, त वो चारे झन के ले पुरोए लागथे। ले टेक ले भाई, चटनी मटनी करके अपन पातर पनियर नइ होथे गा, वो आज के समय ओसने हे, हे ना? मंडली आई रामायण में, समय बंध गया गायन में। गायन में। क्या गाएगा कलाकार तो क्या कहेगा टीकाकार। टीकाकार। टोली अधिक है, समय 1 घंटा की रखो, ये समिति वालों की हिदायत है। हिदायत है। समय थोड़ा और बढ़ाओ, समय थोड़ा और बढ़ाओ, टोली वालों की शिकायत है। शिकायत है। समिति वाले मन टोली वाले मन ल पूछे, समय ल काबर बढ़ाए बर कहिथव भैया? त टोली वाले मन बतावय, लंबा लंबा टीका हे, लंबा लंबा गाना हे। समिति वाला मन कथे, काट काट के गा लो, महंगाई के जमाना हे। जमाना हे। सियावर रामचंद्र की जय। त देखत हन एक आध घंटा म भगवान राम 14 बछर बनवास काट के आइस, हे ना? अब राम राज्य की स्थापना होना हे, अउ राम राज्य की स्थापना के संकेत का हे? त दैहिक, दैविक, भौतिक तापा, राम राज काहू नहीं व्यापा। ओला गौंखरा भाखा म सियान मन कथे, बेरा बेरा म घाम करय, बेरा बेरा म पानी गिरय, इही राम राज के संकेत हे। अउ चना लुवई म करा नइ गिरय। अब आज चने लुवई म करा गिरथे, सियावर रामचंद्र की जय। कोन मेर ले राम राज की स्थापना होही, हे ना? नेता मन के नेतागिरी म किसान मन नेता गे, हे ना? नेता मन के नेतागिरी म किसान मन नेता गे, उमन आलू कस ठाही ले किसान भांटा कस फेंटा गे। बहुत बड़े रहस्य के बात हे। राम राज के कोई साधारण बात थोड़े भैया। राम राज के अर्थ का हे, हे ना? महाराज दशरथ जाके पूछे रिहिसे वशिष्ठ महाराज के पास म, कोन दिन राम ह राजगद्दी म बइठही महाराज, एकर व्यवस्था ल हमन बना डरे हन, कल बिहनिया राम राजगद्दी म बइठार देबो, अइसे कहिके विचार करे हन हमन ह, हे ना? अउ मैं राय घलो ले डरे पंच मन करा, जव पांचही मत लागय नीका, तो मैं देवहूं राम ही टीका। टीका। त कोन दिन हे, ओकर डेट ल देख तो, दिन तिथि ल। वशिष्ठ महाराज किहिस, महाराज दशरथ नइ समझे ये बात ल। का कहे रिहिस वशिष्ठ महाराज ह? सुदिन सुमंगल तब ही जब राम होई युवराज। युवराज। हे ना? हमर राम ल जबरदस्ती गद्दी म बइठारथन। ठीक, माता कौशल्या के भाव अलग रिहिसे, माता कैकेयी के भाव अलग रिहिसे। माता कैकेयी के भाव काय रिहिस हवय? कहिस, राम, ते गद्दी म कब बइठबे बेटा, कब? त जब तोर जतका परिजन पुरजन पुरवासी तेन ल एक नजर देख ले, कोन ह दुख म हे, कोन ह सुख म हे। त जतका दुखी हे, तेन मन ल ते सब पहिली सुखी कर ले, हे ना? तब ते राजगद्दी म बइठबे, त तोला फूरही। सियावर रामचंद्र की जय। अब हमन ह, त हमन अनाउंस करथन, ये डिपरा, ये जतका दिखत ना, आपट डिपर रोड, हे ना? हमन ह पहिली जीत लेबो तब बनवाबो कहिथन, लेकिन नहीं, भगवान राम का करे रिहिसे? भगवान राम ह पहिली ओला चिकनइच, पहिली रेंग के देखे हे, जाने गा, अउ चिकनाए हे, अउ जतका दुखी रहे तेन ला सब झन ला सुखी करिस। तेखर बाद फिर राजगद्दी म बइठे। राजगद्दी के सपना ये हरे। तो जंगल के जतका दुखी रिहिसे सब ल सुखी करके आज अयोध्या म भगवान राम पहुंचे हे। जतका महतारी हे, उत्तरकांड के दोहा नंबर 11 कम बताए हे, अउ प्रसंग उहीच मेर आए हे टप्पा। सासुन सादर जानकी, मज्जन तुरत कराई। दिव्य बसन बर भूषण, अंग अंग सजे बनाय। सियावर रामचंद्र की जय। प्रसंग ल पढ़बे त समझ म आ जाथे। महतारी मन के संख्या बहुत ज्यादा हे। हमर गौंखरा में एक ठन कहावत चले आहे, बहू आथे त लहू आथे। सियावर रामचंद्र की। इसने नहीं किथे दाई हो? त ये माता जानकी आए हे का, माँ कौशल्या माता के लहू आवत हे? हैं? ए मेर के प्रसंग ल मैं ह फोरिया के बतावत हंव, अउ जेन जेन एसने होहू, तेन मन हाथ ऊपर करहू, राम प्रकाश भाई इनाम रख दे इंखर मन बर। नहीं का? भाई, अगर हमर आज कलयुग में एकाक झन रामायण ले मिलता कहूँ, एकाक झन भी होगे नहीं, तो 151 दे म कोई घाटा नहीं हे। सियावर रामचंद्र की जय। हमरे म के ल माइनस करके दे देबे, ओमा का हे? ठीक हे। माता जानकी हे, जब इहाँ आए रहिस हे, तब से लेके अउ 14 साल वन ले आइस, ये दिनों के बीच में जतका दूरी रहिस हे, त माता कौशल्या के प्रेम माता जानकी ऊपर कतका रहिस हे, तुलसीदास जी महाराज रामायण में बताए हे, है ना? जतका जुहर बनवास गिस ना, ततका जुहर के प्रेम ला देखथंव, अउ जतका जुहर बनवास ले आए हे, है ना? ये दुनों दोहा ले अउ चौपाई ल मिलाथंव ना, त मोर टप्पा मिलथे, तुहू मन मिला के देख लूहू। माता जानकी ल माता कौशल्या कइसना रखे रहिस हे, तो पलंग पीठ तजि गोद हिडोला, अउ सियन दीन्ह पग अवनी कठोरा। कठोरा। एकदम स्पष्ट है, व्याख्या करे के जरूरत नहीं है। माता जानकी ल माता कौशल्या कइसे रखय, तो कभू पलंग म रखय, कभू पिठइहा म रखय, कभू हिडोलना म रखय, ठीक है, तो कभू गोदी म रखय। अपन बहू ल एको झन कोनो एसो, एको झन राखथव, एको नंबर के एको झन कोई ऐसे हाथ ऊपर, नो चांस। सियावर रामचंद्र की जय। ठीक है, नहीं का? एक दिन रात के अंधियारी बात बतावत हंव बाबा तोला मैं, हाँ, रात के अंधियारी में अयोध्यापुरी में राम प्रकाश भाई एक झन राक्षस अत्याचार करे, है ना? तो माता कौशल्या ला वशिष्ठ महाराज कहिस, रानी, अयोध्या में एक झन राक्षस रतिहा कन अब्बड़ अत्याचार करथे, तो एक काम कर तें हा, का तोर बड़े बहू सीता के हाथ ले बाती बरवा के तुलसी के चौरा म दिया जलवा ले, अइसे कहिस, जाने गा? ठीक, तब माता कौशल्या कहिस, अयोध्यापुरी के बेंदरा विनाश भले हो जाए, जेन जानकी ल मैं कहूँ बाती बरे ल नहीं कहे हंव, तेन जानकी ल कहूँ दिया जलाए बर कहिबे त मैं नहीं कहूँ, कहि दिस। सियावर रामचंद्र की जय। दुनिया में कोनो अतके अपन बहू सुख से राखथव, तही भर राखथस। सियावर रामचंद्र की जय। आज के स्थिति में तुलना करथंव, तो आज की स्थिति का हे? तो बहू अउ सास के लड़ाई ज्यादा हे। सियावर रामचंद्र की। एमा समर्थन करथव, ताली बजा दव। माने सब झन ओसने सास बहू के लड़ाई वाला। एक झन सियनहा मोला पूछे गा, हैं, रामायण अतेक पढ़थव बाबू, है ना? तो रामायण पढ़थव तुमन हा, तो सास बहू के लड़ाई रोके वाला एकाक ठन उपाय नहीं लिखा हे का रामायण में? मैं कहेंव, ओखरो उपाय हे, हैं? ये दुनिया में सबके दवा हे गा? नहीं हे, सबके दवा हे। चांटी चाबही तेखरो दवा हे, बिच्छी मारही तेखरो दवा हे, दतैया चाबही तेखरो दवा हे। लेकिन दी मन चाब देथे, तेखर दवा नहीं हे। सियावर रामचंद्र की। सब रामायण में लिखा हे गा। चांटी कहूँ चाब दिस ना, त चरोटा पान ल रगड़ दे तहाँ नहीं पिरावय वो। दतैया चाब दिस त ओनहा कोंटा ल गठान पारबे त नहीं ओसवावय वो, फूलबे नहीं करे। बिच्छी मार दिस त सरल दवा। ठीक हे, चिचोल बिचल दू फांकी कर ले, फरहत में घसर दे, अउ जेन में बिच्छी मारे तेन में चटका दे। No tension, everything right, but this is night, no problem। रात भर ओके, डस not धोखे। सियावर रामचंद्र की जय। सांप चाबही तेखरो दवा हे, मिल जाथे हॉस्पिटल में, लेकिन नारी चाबही तेखरे भर दवा नहीं हे। महाराज दशरथ पानी नहीं मांगिस, सियावर रामचंद्र की, हैं? सांप का काटा सोता है, बिच्छी का काटा रोता है, रोता है। नारी ने जिसे काट लिया प्यारे, रोता है ना सोता है, सीधा ऊपर होता है। सियावर रामचंद्र की जय। जाने गा? तो सबके दवा हे। तो बबा ल बताएंव मैं हा, सास बहू के लड़ाई होथे ना, तेखर उपाय हे। त का उपाय? त एके ठन उपाय हे। काबर हमन जब बिहाव करथन ना, बिहाव करथन त वर वधु दुनों झन के कुंडली ल मिलाथन। त मैं उही ल बिचारेंव मने मन म गा, अगर कहूँ जइसे वर अउ वधु के नोनी अउ बाबू कुंडली ल मिलाथन, तइसने कहूँ सास अउ बहू कुंडली ल मिलाबो, शायद लड़ाई नहीं होही। सियावर रामचंद्र की जय। अउ लड़ाई कहूँ होही भी, त वो लड़ई ह रात भर में बिहनिया फेर एक के एक हो जाही। वो चिकचिकी वाले लुगरा ल देबे त मम्मी मोला। नहीं होही गा? हैं? प्रेम से दिही। ओला झन पगली, वो नवा वाला ले। कब? जब उंकर दुनों कुंडली मिलही त। तो सियनहा ल बताए मंतर ल, तहू मन ला अच्छा लागही, तहू मन धर लुहू, है ना? ठीक है, एकदम फ्री हैंड वाला है। सास बहू की लड़ाई को रोकना है तो फार्मूला नंबर 2 अपनाइए। एक नहीं, एक नंबर में बर्बाद हुए हैं। तो सास बहू की लड़ाई को रोकना है तो फार्मूला नंबर 2 अपनाइए, ठीक। और वर वधू से पहले सास बहू की कुंडलियां मिलाइए। सियावर रामचंद्र की जय। आओ एक छोटे से भजन। श्री राम लखन सुखदाम के संग भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाए दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाए दुख पीरा तोर। सिया राम लखन सुखदाम के संग भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाए दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाए दुख पीरा तोर। बड़ मुश्किल 84 भुगत के मिलथे मनखे के चोला। भाव भजन मा चेत लगा ले, सिरतो कहथों मैं तोला। बड़ मुश्किल 84 भुगत के मिलथे मनखे के चोला। भाव भजन मा चेत लगा ले, सिरतो कहथों मैं तोला। सीतारमण सुखधाम ल संगी मन मा बसा ले, तन मा रमा ले, तर जाही काया तोर मोर। मन मा बसा ले, तन मा रमा ले, तर जाही काया तोर मोर। भवसागर ले पार उतरे बर बने हे दुई ठन रस्ता। रामायण अउ राम भजन हा महंगा नइ हवय सस्ता। भवसागर ले पार उतरे बर बने हे दुई ठन रस्ता। रामायण अउ राम भजन हा महंगा नइ हवय सस्ता। भक्ति भावे के रंग मा रे कलजुगिया, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, छूट जाही आवाजाही तोर। मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, छूट जाही आवाजाही तोर। सिया राम लखन सुखधाम के संग भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।